कुंदन भैया जिंदाबाद। कुंदन भैया। त आप मन ला कैसे लगत हे सीजी मीटअप में आके दुरुग के? मोला बहुत अच्छा लगिस हे, सबसे मिलके बहुत अच्छा लगिस हे यहाँ मीटअप में आके। हमर कुंदन से मिलके सबसे ज्यादा अच्छा लगिस हे, हमर फेमस स्टार किंग, वाइस किंग स्टार। एला ना भात खाए के भूख लगत हे, लेकिन शरम के मारे नहीं खात हे। हाँ, लेकिन मैं छत्तीसगढ़िया में खा सकत हूँ। कुंदन भाई, अभी का कहना चाहत कि नया एल्बम आने ओकर बारे में? हाँ, मैं बताना चाहत हूँ आप मन से, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों आप मन के कुंदन साहू और मोर अभी एक नवा एल्बम आने वाला है एक हफ्ता के अंतर्गत। तो मोर एल्बम के नाम है तोर सुरता, जेन आने वाला है बाबू प्रोडक्शन में। तो आप मन अच्छा से मया दुलार बनाए रखे रहू, जेन अनुज शर्मा के सॉन्ग हरे। और बाकी तो आप मन ह मोर चेहरा से नहीं जानत हो, लेकिन मोर आवाज से आप मन जान डरहू। कुंदन भाई। संगवारी, जैसे कि आप मन टोनही वाला आवाज सुने हो, मोरे हरे, प्रेग्नेंट वाला आवाज सुने हो, मोरे हरे, बाबू, ऐसे बहुत से आवाज हरे जो वायरल हुए। और छत्तीसगढ़ में तो आज छत्तीसगढ़ में चर्चा में, प्लस नागपुर, मुंबई, पुणे से भी मोर पास मैसेज आए हैं। और ऐसे अपन मया दुलार एकदम अच्छा बनाए रखे रहो। और मया दुलार।